Hello guys, welcome back again. तो guys बेसी दिन होइसे भिडियो न बना तो बाबा दु गान लइ गेन कुन के मारवले आसे साबि दो ए तो एयर गन ब्रा पन तो बना लास दे की गो एयरप्लेन उडे से पडे तो केरा मारवले आसे तो ताई काली राति ब्रा न घुमाइ गेन बयासा हामी आज गाउरे एकता मारि गेन शान्ति दे बिकावले आसे ना माकी खान तो मानु बुक करे होले के होइस न जन 2-3 महिना ब्रा मानु बुक करे आसे नालो आइ जाय बुक करे आसे नालो हो जाय तो मोता खान तो सब किनिया को आज बिकाओ गेले चक चक आइ गेन लइ लइले माकी खान सेल जावले बिसि तान आसे दे के होइस न जा तो माकी खान तो एकता एकता कुरि गेन काटि गेन ताते हामी गन शान्ति बजार दे बिकाइ दिवले आसे शोर शोर कुरि गेन देखाइ छु ना तो हिते बाबा र मारवले आसे ताते मिडिलते दुईटा थाका तो एकता माकी वाला मारवले आसे दे और कुनबा गाहरी खान तो बेमार आसे बाबे ताकि ओले के सबे मेरा तो इधर तो पूरा सफा साफी है आबिन दो मारवा ताते तो माकी वाला ना जनिया ना मोटा मुराई दिले न होदे तो गाइस इतो ला जरुवा तो जायले से दे आस्ते आस्ते इते केबा करबो दे इतो तो मानो चार्ज मान बुक कर के ना से अरे मोटर रने तो मारा लाय तो खून करना जेना खान ताते लइ जाय ना से जाय ना दिखाई दो तो खून खान रखा दे दिया से ना ये तो डांगुर उला से दे तो होले बे आज तो छोटो लाई लइ जाय से डांगुर उला तो पीछे ना केबा को केबा ये मागा बने मागा चलो बाबा तो गाइस तो इदे तादे बसले जायगे न लोक रो दे हेदे बरा सफा साबे कुरि के न लइ जाउ गइसे लेबे बिसि लेट होय जावा आरो ऑटो ड्राइवर बे अलप तारा तारे आसे तो बरा सिधा आमा लागोर दे ताते आइम लागोर दे बसले दे लइ जायगे न ताते बरा सफा साबे कुरि के न मान खान लो थाइसो गइले ताते बरा एकजन दुइजन के दि दिवा आरो बसले दे मान लो ना थाइसो गइले शान्ति बाजार दे लइ जायगे न राखि दिवो आरो आइबो दे तो आमी शो शो कुरि के न देखाइ थाइयो अपन नांगे साइ थाइयो तो गाइस अभी मूव कर रही है बस्ती बाबा हे हे तू बुरी नहीं तू मैं सवा कर रहा है कैसे दे दो तू बुरी है सवा कर रहा है कैसे ये काटा खत्म हो गया ना ताते जाएगा ना रखे से पूरा ये तो बाबा लोग गइसे जे ना बाबा ना अभी मुकबांग ग्रो गइसे ना चलो मांस खान तो येते पूरा आधा तो बिकाइ दिसे आरो शान्ति बाजार दे 20 केजी निसिना पठाइ दिसे जे सब येते पूरा खत्म हो जाइसे आरो येते बाबा दुइजन तो बाबा बरा सफा कराइसे नारी हमना बुनिया आरो ताइ दुइजन बरा तो फटाफट सफा कर के ना दुइजन बे गय जावले आसे दे पिसे दे पारे से गइले शॉर्ट मुकबांग होइले बे कर के ना कोन सब्जी लाना पारे से गइले देखाओ तो बरा मोरम परा भिडियो तो लाइक कर दियो कोइ के ना रिक्वेस्ट कर आसे दे और पारे से गइले लास्ट तक पे साइड दे वेलकम बैक अरे हो जाबे बहुत आशा प्रश्न भी गुड से ले तो से गेमर में तो ओए बहुत डिमांड ना खाया से ओलिवे गेमर ऑफर ऐसे तो दिखाई दो है ना वाह वाह Ala naka. Oke pikiran siapa na? Alam mo ka. Ala ni kasi ala mo ni. Alo no ka pe pike. Kira ba ala mo no ka? Apni bala se kasi. Oh mi ka. चलो गाइस तो बाबा दुइजन फटाफट बात खाइ के ना जाय जावले आसे ताते शान्ति दे मांस पठाबे आधा खन्दाबे अनावले बे पूरा खत्म हो गया ना से गइसे दे तो येते हामी भिडियो बना आसा र ताते इम्पामी हल्ला कुरा तो बाबा तो खास रहे जैसे हामी भी शॉर्ट कर के ना खाइ के ना देखाइ दिबो चलो
আৰু হাজবেণ্ড এণ্ড ৱাইফ লা মাতি চলো গাইছ তো ইয়াতে চিমটি বিশা আছে তো কি লা তাতে ৰাখিছিলে চাইতো তাত হালি কেনে তাতে ৰাখিছিলে চিমটি বিশু উঠি যায় আজিকালি চিমটি না কি খাই দিব চিমটি এইটো চিমটি খাইছে গ'লে চুকু বাল হৈ গৈ দিয়ে पहिला বাচ্চা দাম দিয়ে না ইনকা কৈ থাকে মানুহ চলো গাইছ তো শুরু করলো আজি তো খাওয়ালে আছে ইয়াতে খুলা সবজি আৰু বাবা তো তাইতে খা খতম হৈ যায় আছো তো শুরু করলো দে শর্ট মুকবাং কৰি কেনে দেখাই দিব আৰু ইয়াতে এইটো কি লা চাটনি আছে বা टमेटो चटनी आफ्टर लॉन्ग टाइम चल नहीं है मीठा है थोड़ा मीठा है उसमें चीनी डाला होगा चीनी मीठा है फ्रोस्ट बाइट चटनी छाल है सब्जी तो है तो मैं वाला सा ये सब्जी तो बुनिया और बेना लामा बड़ा मिली गया ना बनाई शाला दिखाई दे दिया ताकि हायर लगे खून ला सब्जी बनाओ कोई लेना ये तो हमला दंगुर बेना ला हमा से दादा मुर्चा लामा तो हस्बैंड एंड वाइफ ला मार दो ना हाला करे था सब तो ये भी तो ला पवार इसने के ठीक तो तुला थाली दिवशी आहे नाही आम्ही तात्या राखा बरा पात होती जसं 엄마 뭐라 그러시면 멋있어 보시면 तो मुकबांग पार्क को इते खत्म कर दो दे देश दा जाएगा ना ताजे शांति बाजार दे लोग को ओए ना हजार को बे को जमा से के लाई थे के से की जाना बोलो ओके मो इते के से हुला स्किन हुला स्किन की जाना मतलब ले के स्की जाने ले या था क्या ला पूछ चलो गाइस तो गाहरी मांस तो पूरा खत्म হৈছে দে আৰু আজি গাহৰি কাটা তো 100 নিচিনা কেজি থাকছে আমি তো 20000 নিচিনা ওলাও বাইছিলে 19 ওলাই কেনে আমি কালি ৰাতি না ঘুমাবৰা পস্তি পৰা কেনে সেদা ঘুমাই থাকি কেনে উঠিছিলে এতিয়া চাইছো সাম হৈ যাইছে ৰাতি হইলে টাইমলা গাহৰি খাম তো আজি ফাস্টিং লাছে এতিয়া পাতা এটো কাটি কেনে না ফ্ৰস্ট তো আমাকে খাই দিছে তো গাইস এতিয়া ইটো আমাকে দমাজম বাত খাইছে দে তাই খা খতম হৈ যাইলে তা লা থালি লৈ কেনে তো আজি মৰাই দিয়া ওলা লা পাছ নাই যে মতাই খালা ওলে আছে বেছি হালা গৈ আছে তাই আৰু বেছি মানুহ ভাবি আছে আমি লা গাহৰিটো আমি বেমাৰ হৈ কেনে লৈ কেনে বিকা আছে নেকি मतलब আমি বেমাৰ আহা বি না জানে দে কি মিছা কো मतलब বেমাৰ ফেলা আছে এটো কি কোন নাই জানে এবে আজি লৈ যায় কেনে আমি লা বস্তি কাটিছে যে কোনবা হামদু বহি খায় মাংস লইলে না তো मतलब কোন আইমলা মাংস লৈ কেনে খাইছে मतलब মন টেনশন নইবে তো মাংস তো গাহৰি তো বেমাৰ লা নহয় দে আমি ইতে বাল বাই দেখাই দিব ইতে তো আমাকে খেলা আছে বেমাৰ হৈছে গলে বাপ নাখা হৈ যায় আৰু ঘুমাই থাকে আপুনি আনবি যায় না আছে 3 দিন 4 দিন ভিতৰতে মৰি যায় এটো বেমাৰটো না তো আমি দেখাই দিব বাচ্চাবি তাতে পুৰা বাত খাছে এটো খাসি গুৰা আপছি দে কি হৈছে না জানো খাসি গুৰা দিন পৰাই বাত নাখা হৈছে তাইখন বিখা আছে ওলা আৰু মটো ঢাকাটো পাতলা হৈ যাছে এক মহিনা হইলে হৈছে না খাসি গুৰাটো তাতে পৰা বাত অলপ খাই কেনে আছে তো বাচ্চাটো তো চলো গাইস ইটো আমাকে খেলাই দিছে আমিও তো দুইটাকে বি দেখাই দিও আপুনি আন কিলে মানে আপুনি ইটো দুইটা বি আমি মাৰবলে আছে ইটো বি মানুহ পাইছে কইলে আজি মাৰিছে কালি মাৰলে মানুহ নালও যেটো পৰা এক সপ্তাহ পিছে কাটিবলে আছে তো মাকে দুইটা বি না এটো পৰা আমি এতিয়া পৰা দেখাই কেনা যাই থাকিব দে আজি বি দেখাও পাৰিছে কইলে কালি পৰছো না কাটা আগে দেবি দেখাও কিলে মানে বেছি মানুহ মন দুখ হৈ টেনশন হৈ থাকে গাহৰি মাংস লৈ কেনে আই বেমাৰ লা থাকিলে কিনগা আমিগান বি গাহৰি পাইলে আছে নিগা পাবি থাকিব আৰু গাহৰি মাংস খাবলে মন হইলে বি
বহিহে পৰা নালালা এনে আজি ফেচ কৰিছো এইটোৰ পৰা কোৱা লাষ্ট দেই মন বিয়া নাপাবি তো চলো গাইছ এতিয়া ফাটাফাটো তুমি লাগে খেলাই দিব লা পার্টনার গায়া হয়েছে না তোর অলপ পেন্টি খেলা আছে যে একটু বড়টা হল দে দুইটা থাকা টান দিতে দুইটা সব খতম করবো পারো না কোনবা নেক্সট লাষ্ট ওলা আৰু এইটো ফাৰ্ষ্ট ওলা ভিতৰতে একটা হল আছে যে কোনবা ল মন আছে কইলে আমি খবৰ দিব এডভান্স ভিডিঅ' বনাব আৰু আপোনালোকে বি দেখাব গাহৰিটো কিনিয়া বেমাৰ আছে না বেমাৰ নাই এইটো চব দেখাব আজি আমি মাৰা চাৰা লা দেখা নাইকিলে মানে বন্দুক মাৰা খান এইটো খান লাটো ৰিক্স আছে পইলাবি একবাৰ হালছে ভিডিঅ' দিয়ে ষ্ট্ৰাইক আহিছে এইটোবাৰ না এইটো খান অলপে আহিলে বলে বহি খাইছে জানে লেপি ইউটিউবাৰটো নামাৰা আগে দে পুৰা বাল না কালি মাৰিবলৈ আছে আজি নিচিনা এডভান্স ভিডিঅ' বনাই আপোনালোকে দেখাব দে এইটোৰ ল' মন আছে কইলে সেইবিলাক ভিডিঅ' চাই কেনে ল' মন আছে কইলে আহি কেনে লবি চলো গাইছ তো আজি ভিডিঅ'টো এতিয়াৰ পৰা এণ্ড কৰি দিব বাই বাই